पखाड़ खाऊँ पखाड़ सहित जो व्यंजन रही ना प्रति ओडियांकर भारी प्रिय माछटू नहीं शुखुआ बड़ीचूरा शाग एमती कलरा भजा समस्त प्रिय सिद्धार्थ राउतराय अच्छा आलोचना करवा। आज पखाड़ दिवस आपण बाहर रुहति आज खाऊँ धर्मपत्नी केमती आम बाहर रहू दुनिया रे जोठी थाऊ मु ओडिया पाइक बोली मो टी शर्ट रे लेखे सदा बेले हाँ ताकू छाड़ीदेले भाई ओडिया पिंध ओडिया खाओ यही दीटा जदि आम ओडिया लोक करिया आमर एक तो रेवेन्यू बढ़िबो दुई रे आम अस्मिता पूरा ऊपर को उठी जीवो। देखंतु एई जेते जण खाया को आछंती गोटे लोक ओडिसा ड्रेस पिंधु ना कि नहीं पखालटा खाली जे पखाल दिवस रे खाया नुह भाई पखाल बेनिफिट मु एठी खाली कही देबी जदि आपण गणी परिबेनी छुई खांतु आयरन डेफिशिएंसी चुना माछ खांतु कैल्शियम डेफिशिएंसी निम्ब कड़ खांतु आपणकर ब्लड प्यूरिफाई हम कलरा खांतु डायबिटीज में भल तोराणी पियंतु प्रोबायोटिक्स रे भर्ती आपण को जेतिकी माने बाहर दरकार इलेक्ट्रोलाइट जो थकी जाऊँगी डबल इलेक्ट्रोलाइट ये तोराणी रे अच्छी अग्नि जो कमी जाऊँगी आमर खरा दिने रोग माड़ी बसुची पखाल खाइले अग्नि बैलेंस हम तो बेनिफिट बहुत तो सबुदिन खरा दिनटा माने सबुदिन पखाल खाया दरकार आम शास्त्र लिखाई आम आयुर्वेद लिखाई आम कल्चर रे अच्छी आउ यही कल्चर माने छाती ठोकिकी बाहर देश रे भी करा जाऊ लोक को डाकिकी ताकू खुआओ ताकू ता बेनिफिटा दि जाऊ। हाँ आउ मु तो कहबी जापान रे तोराणी रे आजिकल ड्रिंक्स तैयारी होची आमर कहीं तैयारी होबनी। हाँ तांकर विन वाई माने वाइन विस्की सब तोराणी रु तैयारी होलानी खाली तोराणी ड्रिंक्स नुह तो एते प्रकार जिनस अच्छी आमे ओडिया हिसाब रे ए पखाळर बेनिफिट दुनिया को केमती पहुँचो तापे भी काम करा जाऊ। आज खाइले बापा सब बसी खाइले साथी रे मध्य भाई थिले भाउज थिले आ पत्नी मध्य अछंती केवल एतिक ना आउ किछ 20टा आइटम किछटा आइटम मो प्लेट रे नाही एक्चुअली मते भल लगे छतु छतु को कखारु फूलटा अमेरिका रे मिलेनी मु मझे मझे किणे गोटाई फूल को $2 माने 200 टका हेलानी गोटाई फूल को तो तथापि मु 4टा 5टा किणी आने जहाँ बारी को जीवे से आउ कौन आमर निज बारी रे हुए माँ आमर भारी यही सब जिनस शाग कखारु फूल सी निज बारी रे करते जीव तोलिक आन खाइब तो हेटा मिलेनी आउ दिवस हूँ विश्व देवता स्वयं जगन्नाथ आज पखाल खाती 3 थर भोग हुए पखाल तांको अनुसरण करी 1980 मसीह जानवीबल पट्टनायक मुख्यमंत्री थिला बेले मते कहले शुण तुम गोटे पखाल दिवस आरंभ कर 46 वर्ष आम करुँ या हवा द्वारा गोटे शांति प्रतिष्ठा हुए भाईचारिया भाव सृष्टि हुए श्रद्धा सृष्टि हुए पखाल खाइले आम ओडिया पखाल से निम्ब कड़ भजा थाए आंब चटनी थाए सजना छुई भजा थाए छतु भजा थाए ये कखारु फूल भजा थाए शाग भजा थाए बड़ी चूरा थाए पोटल भजा थाए कलरा भजा थाए चूना माछ भजा थाए चुंगुड़ी भजा थाए बड़ माछ भजा थाए ना प्राय 21 प्रकार तीयण दही पखाल लेंबू पखाल सादा पखाल। आज गोटे रचक दृश्य देखले आपण दुई पुओ बहु को सब बसी खाउथले पखाल आज मो अत्यंत खुशी मो दी पुओ मनमथ राउतराय एवं सिद्धार्थ राउतराय एक ही ये आरेंजमेंट सब कर मु आज किसी करनी से मोठू दायित्व नहीं ये पखाल व्यवस्था आरेंजमेंट सबू से कर 2024 साधारण निर्वाचन समय दुई पुओ दुईटी दल जो छिड़ा बद होता कि से सब विवाद मु जानी मो ब्लड मीन ब्लड नुह मो रक्त केबे मीन माइंड रे काम करनी मु सब हाई माइंड रे काम कर मो सान पुओ रक्त बड़ पुओ रक्त मो रक्त एमिति मिलन हम ओडिशावासी ताजी भी आज देखु बड़ पुओ सान पुओ ये सब आरेंजमेंट कर आ गोटे कथा होची बर्तमान 5 स्टार होटल रे पखाल मिलुची प्रकृत रे बिल रे बसी खाइले भल लागे ना 5 स्टार एसी भीतर पखाल स्वाद ये जो आनंद ये आनंद कोटी 5 स्टार देबे
କୋଉଠି ସେ ପାଇବେ ଇଏ ଲିମ୍ବ କଡ଼, କୋଉଠି ଆମ୍ବା ଆଚାର, କୋଉଠି ପାଇବେ ଯେଉଁ ସଜନା ଛୁଇଁ, ଶାଗ ପାଇବେ, କଖାରୁ ଫୁଲ ପାଇବେ, ଛତୁ ପାଇବେ, କୋଉଠି ପାଇବେ ପୋଟଳ ଭଜା, କଲରା ଭଜା, କୋଉଠି ପାଇବେ ବଡ଼ି ଚୁରା, କୋଉଠି ପାଇବେ ଚୁନା ମାଛ, ବଡ଼ ମାଛ, ଚୁଙ୍ଗୁଡ଼ି ମାଛ ରେଡ଼ି। ଏ ହେଉଛି ଓଡ଼ିଆ ଖାଦ୍ୟ, ଓଡ଼ିଶାର ଖାଦ୍ୟ ଏବଂ କେବଳ ଆମିଷଟା ଆମେ ଏଠି କରିଛୁ, ନହେଲେ ନିରାମିଷ ଯେତେ ଆଇଟମ୍ ଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିରରେ ଆଜି ସେ ଏଇ ଭୋଗ 3 ଥର ଆଜି ଜଗନ୍ନାଥ ଖାଇବେ। ଯାହା ଏପଟେ ସରୁକୁ ଗଲେଣି ସେ ଆମକୁ କହିଦେଇ ଯାଇଛନ୍ତି ଏ ପ୍ରୋଗ୍ରାମ କରିବା ପାଇଁ ଚାଲିଛି। ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଇଏ କୋଟି ଓଡ଼ିଆଙ୍କ ମୌଡ଼ମଣି ମହାପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ପାଖରେ ପଖାଳ ଲାଗେ। ଓଡ଼ିଆଙ୍କର ଭାବ ଆଉ ଭାବନା ସହ ଜଡ଼ିତ ପଖାଳ ଏବଂ ସମସ୍ତଙ୍କ ପାଖରେ ପଖାଳ ଭୋଗ ଲାଗେ। ମନ୍ମଥ ରାଉତରାୟ ଅଛନ୍ତି। ବାପା ଯେଉଁ କଥା କହୁଥିଲେ, ଚଳିତ ବର୍ଷ ବାପା ଦାୟିତ୍ୱ ଦିନ ହେତୁ ଆପଣ 2 ଭାଇ ସିଦ୍ଧାର୍ଥ ରାଉତରାୟ, ମନ୍ମଥ ରାଉତରାୟ ପଖାଳ ଦିବସ ପାଇଁ ପ୍ରିପାରେସନ୍ କରୁଛନ୍ତି। କେମିତି ଥିଲା ପ୍ରିପାରେସନ୍? ବେଶୀ କେମିତି ଦେଖନ୍ତୁ ପ୍ରିପାରେସନ୍ ବାବା ହିଁ କରିଛନ୍ତି, ଆମେମାନେ ଟିକେ ଟିକେ ଇନପୁଟ୍ସ ଦେଇଛୁ, ପରିଶ୍ରମ କରିଛୁ ଯେ ଏବାଜିର ସ୍ତର ଗତ ସ୍ତରରୁ ଟିକେ ଇମ୍ପ୍ରୁଭମେଣ୍ଟ ହେଉ, ବହୁତ ଭଲ ସ୍ତରରେ ରହୁ। ପ୍ରକୃତରେ ଏବାଜି ପଖାଳ ଉପରେ ବେଶୀ ଧ୍ୟାନ ଦିଆଯାଇଛି। ଗତ ଥର ବି ଆମେ ସାଇଡ୍ ଆଇଟମ୍ସ ଉପରେ ବେଶୀ ଧ୍ୟାନ ଦେଇଥିଲୁ। ପଖାଳ ସାଥିରେ ଲୋକ କ'ଣ ଖାଇବେ, 30ଟା ଆଇଟମ୍ 35ଟା ଆଇଟମ୍, ସେଇଟାକୁ ଆମେ ରେଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ କଲୁ, କହିଲେ ନାଇଁ ଆଇଟମ୍ 20ଟା ରହୁ କିନ୍ତୁ ଧ୍ୟାନ ପଖାଳ ଉପରେ ରହୁ। ଏଇଟା ପଖାଳ ଦିବସ, ତ ଏବାଜିର ପଖାଳ କ୍ୱାଲିଟିଟା ଆପଣ ଟେଷ୍ଟ କରିବେ, ଆପଣ ଜାଣିପାରିବେ ଯେ କେତେ ସୁନ୍ଦର ଭାବେ ବନା ହେଇଛି। ବହୁତ ବଢ଼ିଆ ହେଇଛି, ଦି ବେଷ୍ଟ। ଯେତେ ଥର ଆମେ କରିଛୁ ପଖାଳ ଦିବସ ମୋର ମନେ ପଡ଼ିବା ଭିତରେ, ତ ଏଇଟା ହେଉଛି ଦି ବେଷ୍ଟ। ଆଠୁ ବେଟର ପଖାଳ ପ୍ରିପାରେସନ୍ ହେଇପାରିବନି। ବେନିଫିଟ୍ସ ଉପରେ ବହୁତ ଆମ ଗୁରୁଜନ ମାନେ କହିସାରିଲେଣି। ପଖାଳ ଦିବସ ଯେଉଁ ଦିନଠୁ ଆନାଉନ୍ସ ହେଇଛି, ଗଠନ ହେଲାଣି ଏ ଦିବସ, ତାର ବେନିଫିଟ୍ କେମିତି ସାରା ଓଡ଼ିଶାବାସୀଙ୍କୁ ସାରା ପୃଥିବୀରେ ମିଳୁଛି ସେଇଟା ବି ଆପଣମାନେ ବୁଝିପାରୁଥିବେ। କିନ୍ତୁ ଧ୍ୟାନ ଆମକୁ ସାଇଣ୍ଟିଷ୍ଟ ଯେଉଁମାନେ ଆଡ଼ଭାଇସ୍ କରୁଛନ୍ତି ବ୍ରେକଫାଷ୍ଟରେ ପଖାଳ ଖାଇବା ପାଇଁ, ପ୍ଲିଜ୍ ଆମେ ସେଇ ଆଡ଼ଭାଇସ୍ଟାକୁ ମାନିବା ଦରକାର। ଆଉ ଗୋଟେ କଥା, 2 ଭାଇଙ୍କ ଭିତରେ ଯେଉଁ ବିବାଦ ଥିଲା, ବାପା ବି କହୁଥିଲେ ଯେ ଆଜି ବସିକି ସବୁ ଖାଉଥିଲେ ଏକାଠି, ବିବାଦ ନାଇଁ ଶୁଣନ୍ତୁ, ବିବାଦକୁ ସାଇଡକୁ କରିକି ହିଁ ଯାଇପାରିବ। ବିବାଦ କେବେ ଘଟିବନି, ମାନେ କେବେ ସମାପ୍ତ ହେଇପାରିବନି। କାହିଁକି ନା ଯେଉଁ କ୍ଷତି ମୋତେ ହେଇଛି 2024ରେ, ଯେଉଁ 1% ଭୋଟ୍ରେ ମୁଁ ହାରିଲି, ଏଇମାନେ ହିଁ ସେଥିପାଇଁ ଦାୟୀ। ତ ଆଜି ଯେଉଁ ମାନେ ପୁଅ ହିସାବରେ, ଓଡ଼ିଆ ପୁଅ ହିସାବରେ ପାର୍ଲାମେଣ୍ଟରେ ପହଞ୍ଚିକି ଯେଉଁ ଲଢ଼େଇ କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲି, ଏଇମାନେ କ୍ଷତି କରିଛନ୍ତି। କ୍ଷତି କେବେ ପୂରଣ ହେଇପାରିବନି। କିନ୍ତୁ ଏତିକି ଯେ ରାଜନୀତିରୁ ଆପଣଙ୍କୁ ଏଇଆ ଶିଖେଇ ପାରିବ ଧୈର୍ଯ୍ୟ। ତ ମୁଁ ମୋର ଏତିକି ଶିକ୍ଷା ପାଇଛି, ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରିକି ଯିବି। କିନ୍ତୁ ଶୁଣନ୍ତୁ, ଯିଏ ଏଭଳି କ୍ଷତି କରିଥିବ, ଆପଣ ଚାहे ଭଗବାନ ଆସିଲେ ବି ତାକୁ କ୍ଷମା କରିପାରିବେ। ମନ ଭିତରେ ସେ କିନ୍ତୁ ରହିବାର ଦରକାର ବି, ନହେଲେ ମୁଁ ଆଗକୁ କେମିତି ବଢ଼ିବି। ଏଇଭଳି ବିରୋଧୀ ଆସିବେ ଆହୁରି, ଏଇଭଳି ଅସୁର ଆସିପାରନ୍ତି ଆହୁରି। ତ ମୁଁ ପୁଣି ତାଙ୍କୁ କେମିତି, ତାଙ୍କ ଆଗରେ କେମିତି ଲଢ଼େଇ କରିବି। ରାଜନୀତିର ଅସୁର କିନ୍ତୁ ପରିବାର ଭିତରେ ଅସୁର ନୁହେଁ ତ? ଦେଖନ୍ତୁ, ମୁଁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନା ପାରିବାରିକ କିଛି ନିଷ୍ପତ୍ତି ତାଙ୍କ ସାଥିରେ ବସିକି ନେଉଛି, ନା ରାଜନୀତି ତାଙ୍କ ସାଥିରେ ତାଙ୍କର ମେଲ୍ ଅଛି। ସିଏ ତାଙ୍କ ବାଟରେ, ମୁଁ ମୋ ବାଟରେ। ମୁଁ ଏହା ସବୁବେଳେ କହିଛି। କାହିଁକିନା ଜଣେ ଯଦି ନିଜକୁ ଶିକ୍ଷିତ କହୁଛି, ତାହେଲେ ଗ୍ରହଣ ସବୁ ପ୍ରକାର ବିଚାରଧାରାକୁ କରିବା କଥା। ଯଦି ସେ କରିପାରୁନି, ତାହେଲେ ସେ ଶିକ୍ଷିତ ସେତିକି ନ ହେଇଥାଇପାରନ୍ତି।